हे नैहरा के क्या बात है। बीच ही भेटैले नदी आर बीच ही भेटैले नदी अनलवानु जी आ कैसे उतर बप्पा बिचही भेटैले नदी नलवानु जी कैसे उतर बप्पा नैहर तेरा बिचही भेटैले नदी नलवानु जी कैसे उतर बप्पा सब गीत हमार जवन भी 11 हलवानी हलचल भैया अरुण अलवेला इंटरटेनमेंट एगो लोग के परिवार के चैनल खुलल बा। ई सब गीत उस चैनल पर भैया रेशमी जी अनिल तबला बिहार अरुण अलवेला इंटरटेनमेंट ऐसा हमनी के गीत हमनी के कोई आवेला गीत ना गाएंगे। स्वामी जी के हितवा स्वामी जी के हितवा स्वामी जी के हितवा हे स्वामी जी के हितवा लहरा भैया जी हमके उतार दो न पार स्वामी जी के हितवा लहरा भैया जी हमके उतार दो न पार आज करतिया धनिया रही जानू जी दिहने उत्तरी दे हम मास्टर साहब ₹501 का पुरस्कार परम आदरणीय जितेंद्र राय भैया के तरफ से पुरस्कार मिलवा। वहाँ के पिताजी के मृत आत्मा के शांति मिले, दया में वास मिले।
आदरणीय बर भैया निर्गुण पर खुश के सरोज भट्टा मालिक के तरफ से हजारों हजार के पुरस्कार आयल बा। नीरज हो गीत के भाव आई मल्हा भैया कहता भिखारी भैया ऐसे हो कि आज रोह न जा बिहान चल जाइए धनबाद। रही जय तुझी बिहने उतार दे हम भाई हो खाए के दे हम रहुआ खाए के दे हम रहुआ मछरी नदी ओढ़ के दे हम महादा खाए के दे हम रहुआ मछरी नदी ओढ़ के दे हम महादा। अरविंद गोप जी महगमीपुर हजारों हजार रुपया पुरस्कार दिले बानी। अरविंद भैया नमस्कार बा प्रणाम बा वंदन बा अभिनंदन बा। और अतिया कहता चल भाई वाह वाह अब औरतिया बेचारी कहतिया ये भिखारी भैया आगी तार लगैबा रहुआ ए मछरी नदी बजर पर महाजा आगी तार लगैबा रहुआ मछरी नदी बजर पर महाजा लवटी के जइबो पिया नगरी नूजी मल्हावा रहे हिसाब किताब करे के फेर में। अरे तलवटी के जइबो पियावा अरे नगरी नूजी तइजत अरे बची हनहामा
धन हमार लवटी के जाइबो पिया नगरी नुजी इज्जत बची है हमार लवटी के जाइबो पिया नगरी नुजी इज्जत बची है हमार लवटी के जाइबो पिया नगरी नुजी